राजधानी म मोबाइल टीकाकरण के होइस शुरुआत। बुजुर्ग के वैक्सीनेशन बर मोहल्ला मन म पहुंचही वैन। पहिली दिन चार वार्ड म होही एकर शुरुआत। वैक्सीनेशन के मुहिम म 45 बछर ले जादा उमर वाला मन ल ही मिल सकही एकर लाभ। राजधानी के पेंशन बाड़ा स्थित एसबीआई के जोनल ऑफिस म लगिस आगी। मौका म बैंककर्मी बैंक ले निकलिस बाहिर। उहें, मामला के सूचना के बाद मौका म पहुंचिस दमकल के दू गाड़ी। प्रदेश म मानसून दिहिस दस्तक, जेकर चलत प्रदेश के कई जिला म होवत हे लगातार बारिश। राजधानी समेत कई जिला मन म तेज बारिश ले जनजीवन होइस अस्त व्यस्त। मौसम विभाग के मानिन त आगामी 2 ले 3 दिन तक लगातार बारिश के संभावना, एला लेके करे हे अलर्ट जारी। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान कोविड-19 के 1034 नवा मामला आइस आघू, जेकर ले राज्य म ए वायरस ले संक्रमित होए लोगन के संख्या बाढ़ के होइस 9,84,950। राज्य म कोरोना वायरस संक्रमित 14 मरीज मन के होइस मौत। राजधानी म एक बार फेर अंग्रेजी दारू के पकड़े गए हे बड़का खेप। ऑपरेशन क्लीन अभियान के तहत कोटा इलाका के जल विहार कॉलोनी म अवैध दारू के जखीरा बरामद करिस पुलिस। करीब 14 पेटी महंगा अंग्रेजी दारू संग एक आरोपी ला करे गए गिरफ्तार। जब्त करे गए महंगा अंग्रेजी दारू के कीमत आंके गए हे करीब 6 लाख रुपया। राजनांदगांव जिला म होइस बड़का सड़क हादसा। पेड़ ले जा टकराइस मजदूर मन ले भरे पिकअप। ए हादसा म चार महिला मन के होइस मौत, जबकि करीब 15 लोगन बताए जात हे घायल। डोंगरगांव थाना क्षेत्र के हे मामला। राज्यसभा सांसद रामविचार नेताम ले ठगी करे के मामला आइस आगू। दरअसल, एक बछर पहिली बंद होए क्रेडिट कार्ड ल खुद रिन्यूअल कराए के नाम ले ठग मन रामविचार नेताम के खाता ले 36,000 रुपया कर दिहिन पार। बताए जाथे के आरोपी मन यूएस डॉलर के शकल म खाता ले निकाले हे पइसा। फिलहाल तेलीबांधा थाना म अज्ञात आरोपी मन के खिलाफ करे गए मामला दर्ज। बिलासपुर म विधानसभा युवा कांग्रेस अध्यक्ष शिवा नायडू अउ विधानसभा महासचिव ऋषि कश्यप ल पार्टी ले कर दिए गए हे निलंबित। प्रदेश युवा कांग्रेस प्रभारी अउ युवा कांग्रेस प्रदेश अध्यक्ष के निर्देश म करे गइस कार्रवाई। जानकारी के अनुसार, दुकान कब्जा खाली कराए ल लेके होए रहिस मारपीट। ए मामला म दूनों युवा नेता रहिन शामिल। रायपुर जिला प्रशासन ह स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम उत्कृष्ट योजना के अंतर्गत अंग्रेजी स्कूल मन म भर्ती बर नोटिफिकेशन करिस जारी। जारी नोटिफिकेशन के अनुसार जिला रायपुर के नौ अंग्रेजी स्कूल मन म शिक्षक, सहायक शिक्षक समेत दूसर पद मन म होही भर्ती। रिक्त पद म आवेदन बर 24 जून तक के दिए गए समय। राजधानी रायपुर के खम्हारडीह इलाका ले एक दिल दहला देहे वाला घटना आहे आघू। झगड़ा के बाद पति ह अपन पत्नी के हथौड़ी ले फोरिस मुड़ी, जेला गंभीर अवस्था म अंबेडकर अस्पताल म कराए गए हे भर्ती। जानकारी के मुताबिक, पूरा विवाद के जड़ एक बइगा हे, जेन पत्नी के भाई ओकर घर कुछ दिन पहिली लेके पहुंचे रहिस। ए बात ले नाराज आरोपी पति ह पत्नी संग शुरू करिस विवाद। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय म पूर्व केंद्रीय मंत्री स्वर्गीय विद्याचरण शुक्ल के पुण्यतिथि के अवसर म नमन कर दिहिस श्रद्धांजलि। ए अवसर म गृह मंत्री ताम्रध्वज साहू, वन एवं जलवायु परिवर्तन मंत्री मोहम्मद अकबर भी रहिस मौजूद। महासमुंद जिला म रेडी टू ईट वितरण अउ मुख्यमंत्री कन्या विवाह म 30 लाख के गड़बड़ी के मामला के होइस पुष्टि। महिला एवं बाल विकास विभाग के जांच समिति ह 2 बछर के दौरान सामग्री खरीदी अउ रेडी टू ईट के वितरण म अनियमितता के पड़ताल के बाद शासन ल सौंप दिए हे प्रतिवेदन। विभागीय सचिव ह मामला म दोषी पाए गए लोगन ले मांगे हे जवाब। उंखर जवाब आए के बाद तथ्य मन के समीक्षा करके करे जाही कार्रवाई। पूरा छत्तीसगढ़ समेत देश म बाढ़त पेट्रोल अउ डीजल सहित महंगाई ल लेके बलौदाबाजार पलारी के जम्मो कांग्रेस कार्यकर्ता मन पेट्रोल पंप के आगू करिन धरना प्रदर्शन। जनपद पंचायत पलारी के जनपद अध्यक्ष कहिस, लॉकडाउन अउ बाढ़त महंगाई के मारे पूरा जम्मो युवा मन होइन बेरोजगार। धरना प्रदर्शन म पूर्व नगर अध्यक्ष गोपी साहू, जनपद अध्यक्ष खिलेंद्र वर्मा, ब्लॉक अध्यक्ष प्रमोद गुरुपंच सहित जम्मो कांग्रेस नेता अउ कार्यकर्ता मन रहिन मौजूद। ये जो डीजल, पेट्रोल और सभी चीज़ में जो आसमान छू रही महंगाई, मोदी सरकार द्वारा जो डीजल, पेट्रोल के कारण से सारे राशन और सारे चीज़ों में जो आसमान छू रही महंगाई, उसके लिए एक दिवसीय प्रदेश कांग्रेस कमेटी के आह्वान पे ब्लॉक कांग्रेस कमेटी द्वारा एक दिवसीय मोदी सरकार के खिलाफ महंगाई के विरोध में पेट्रोल पंप के सामने धरना प्रदर्शन दिया जा रहा है। जो बढ़ी है, उसके लिए हम लोग अभी सांकेतिक धरना दे रहे हैं। ये धरना जो है, एक बड़ा रूप लेगा। लॉकडाउन में जो है, चारों तरफ विफल है। पिछले साल की तरह इस साल भी, पिछले लॉकडाउन में भी जो तकलीफ हम लोग झेले हैं, वही तकलीफ आज हम लोग फिर से झेल रहे हैं। और इसके लिए मोदी सरकार, चाहे वो किसी भी मामले में हो, पूरी तरह फेल है। केंद्र के गलत नीति अउ पेट्रोलियम पदार्थ सहित आवश्यक वस्तु मन म बाढ़त महंगाई म बेतहाशा वृद्धि ल लेके बिलासपुर सीपत हंसा पेट्रोल पंप के आघू म ब्लॉक कांग्रेस कमेटी सीपत के कांग्रेसी मन केंद्र सरकार के खिलाफ हाथ म तख्ती लेके करिन प्रतीकात्मक धरना प्रदर्शन। मौका म ब्लॉक अध्यक्ष समेत सब्बो कांग्रेसी मन कोविड प्रोटोकॉल के पालन करत हुए रहिन उपस्थित। दिवसीय धरना के अर्थ हे कि केंद्र सरकार के, मोदी जउन प्रधानमंत्री, ओकर अत्याचार अउ ओकर अन्यायपूर्ण जउन नीति निर्धारण के विरुद्ध म अउ ये पेट्रोल डीजल ये सभी के एमा देश के, प्रदेश के, तोर गांव के ग्रामीण क्षेत्र म इतना महंगाई, जउन किसान ला जीना दूभर हो गे। जे महंगाई के मार हे, कोरोना काल म भी बहुत ज्यादा अउ बढ़त हे, ओकर उपलक्ष्य म हमन धरना प्रदर्शन, धरना प्रदर्शन म बैठे हैं। आप मन सब देखत हव कि पेट्रोल के भाव कहाँ से कहाँ पहुँच गए, 100 के ऊपर हो गए। डीजल जे हमर किसानी के काम आए हे, किसान ला रोज डीजल के जरूरत पड़त हे ट्रैक्टर बर, वो हर 90-95 रुपया म आ गए। प्रदेश कांग्रेस कमेटी एवं प्रदेश युवा कांग्रेस के आह्वान म बलौदाबाजार सिमगा युवा कांग्रेस एवं ब्लॉक कांग्रेस के संयुक्त नेतृत्व म पेट्रोल, डीजल अउ गैस सिलेंडर के बाढ़त कीमत के विरोध म जय स्तंभ चौक सिमगा म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के करे गइस पुतला दहन। ए अवसर म युवा कांग्रेस कार्यकर्ता मन रहिन शामिल। प्रदेश युवा कांग्रेस के आह्वान से आज महंगाई के विरोध में कोको पांडे जी द्वारा एवं सिमगा के युवक भाई बंधुओं द्वारा, युवा कांग्रेस साथी जिसके द्वारा पेट्रोलियम मंत्री एवं नरेंद्र मोदी जी का पुतला दहन कर विरोध प्रदर्शन किया गया, जिसमें महंगाई को लेकर सभी युवा भाइयों में आक्रोश उत्पन्न हुआ है और साथ ही साथ पेट्रोल का रेट आज 100 रुपये के पार हो चुका है, जो कि कांग्रेस कार्यकाल में 60 से 65 रुपये के अंतर्गत रुका हुआ था। जिला के पेट्रोल पंपों में पेट्रोल और डीजल की महंगाई को लेकर मोदी सरकार के विरोध में महंगाई कम करने के तात्पर्य से हम लोग विरोध प्रदर्शन किए हैं और हम मांग करते हैं कि हमारे किसानों का जो अभी खेती किसानी का काम आया है, उसमें पेट्रोल और डीजल का रेट कम होना चाहिए। तिल्दा विकासखंड के खरोरा इलाका के ग्राम पंचायत कनकी के सरपंच पति के अश्लील वीडियो बना के सोशल मीडिया म वायरल कर दिए के धमकी दे के पैसा मंगइया घटना के मास्टरमाइंड एक आरोपी ल खरोरा पुलिस करिस गिरफ्तार। पहिली एक अउ आरोपी ल करे जा चुके गिरफ्तार, दूसर आरोपी मन के खोजबीन करत हे पुलिस। प्रदेश के सब्बो सरकारी कार्यालय मन म 14 जून ले अधिकारी अउ कर्मचारी मन के शत-प्रतिशत होही उपस्थिति। सामान्य प्रशासन विभाग ह एकर आदेश करिस जारी। सरकारी कार्यालय म अब कोरोना गाइडलाइन के मुताबिक प्रवेश करे के होही इजाजत। अधिकारी अउ कर्मचारी मन ल दफ्तर म कोरोना नियम के करना होही पालन। मास्क लगाना, एक दूसरे ले दूरी बनाए रखना अउ सैनिटाइजर के बेरा-बेरा म करना होही इस्तेमाल। बलौदाबाजार के बिलाईगढ़ म जनपद पंचायत के सीईओ कुलेश्वर गायकवाड़ ल एंटी करप्शन ब्यूरो के टीम करिस गिरफ्तार। टीम ह सीईओ ल 20,000 रुपया रिश्वत लेत हुए पकड़िस रंगे हाथ। ग्राम पंचायत सचिव के शिकायत म होइस कार्रवाई। स्थानीय विश्राम गृह म बिलासपुर सीपत भाजपा मंडल के संगठनात्मक बैठक होइस संपन्न। भाजपा जिला अध्यक्ष रामदेव कुमावत के अनुशंसा अउ मंडल अध्यक्ष राज्यवर्धन कौशिक के सहमति ले महिला मोर्चा कार्यकारिणी के करे गइस विस्तार। महिला मोर्चा मंडल अध्यक्ष कल्याणी साहू ह करिस महिला मोर्चा टीम के घोषणा। मंडल ह सक्रिय महिला मन ऊपर पार्टी के प्रति विश्वास जतात हुए दिहिस मोर्चा म दायित्व। नवनियुक्त पदाधिकारी मन सशक्त होके संगठन ल मजबूत बनात हुए केंद्र सरकार के जन कल्याणकारी योजना ल लोगन तक पहुंचाए बर होइस संकल्पित। संगठन के मजबूती बर महिला मन के नियुक्ति ल बताए गइस सहायक। मौका म महामंत्री अभिलेश यादव समेत मंडल के कार्यकर्ता मन रहिन मौजूद। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।